ना गरम चाय बटे मुंह जरत एकरा पिए में अजी साले है बुची कहली आई झाड़ू लगावल सीखी ता कहिया सीखम झाड़ू लगावल सियान हो गनी एक साल बाद तक टिकावा के दूसरा घरे जाई त ओजू के से सिखावे आदमी कहे कि चचिया ना सिखैलस का हम काहे झाड़ू लगाए जाई काहे जी हां काहे हमाई कॉलेज जब तक हम बानी ना हमाई कॉलेज जब तक हम बानी तब तक तोरा कोनो काम करे के जरूरत नहीं ससुर और माई जाई हन का माई जी ससुर ससुर जाई के तब हमर माई सिखाई हमरा के पता ना रवा लड़ा तनी जी ओढ़नी लेवे के तनी को त लूरे ने के कैसे में ओढ़नी लेवे के बा इकुल कर नहीं खा ढंग सहूर खाली चाची ले बड़की माई चाचा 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 दुपलिया चला देवे के हां तो पता बा के चाचा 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 के करेला के कपड़ा पहने के त ढंगे लूर नहीं खे आदमी के होत आ काला पर बाउरे लागत टुए ले अरे माई जाई झाड़ू लगावे के सीखी ता रौरा ये बताए आज साथ साथ मेरा खाना बनवाई ठीक बटुए रौ खाना काय बनवाई हम झाड़ू लगाओ त नीनु अब पागल हनी काजी अभी का करतई रे हां ये कहलिए झाड़ू लगाए के हमरा के सुन छोड़ हटा ई सब बात एक कहानी है ना कि दूगो अंडा कम यदि पापड़ा बना के लेके आइल बनी ठीक बटे आ रखले बनी पलंग पर जाके खो चल चल अजी दीदी जी ए सने बुचिया और बुचिया के दे दे का अंडा के पापड़ा बा दूगो हले ही बाटे हमर बेटी खाई नहीं ये जीवन नहीं खाई तो कब खाइबो बाप रे बाप घर में अलग हुआ त कह दी अलग बिलका हो जाइल जा अपना बेटी के लिए के पापड़ा खियावतनी हमू जतनी हमू मंगा के खियाई आ बनाई खाना ना भाड़ में जब खाना हम मिला के चली आई बार त पापड़ा झपड़ा खियावत चोखा बनाई हमें चटनी बनाई और का ए धर ले तसली धर ले आज जो कल पर से एक तसली पानी लेके आ जो झट बड़ी जो आधन बैठावे के बटे हम यही खेलिए बाद में खेले के तो मैं जिंदगी बाकी है नु बटे धर आज ये लड़किया कहां था तसला लेके भेजतनी पानी लेवे खातिर भेजनी आउ कहां भेज अच्छा हाउ लड़की बुढ़हट हो तारी झाड़ू ना लगाई हो ना हमर है बीत भर के लगी पानी लियाई काहे तहार बेटीवा में एथी भइल बेटे हमर अंडा के पपरवा इहे खतिया जी खियाई ना तोहर इतना औकात त तू खिया पिया हम लड़की ना जाई कहनी त कहे जा तहार बेटी के तू कौन है इस काम करे अरे तो झोटा का मारे वगैरह को बात सुन ले जान जो तोरे के मारब हम जान जइए हमर बेटी के तू काम कर हवेली के हड़ू पानी लिया भर के खाना धके झोटवा कबर लेली सा पानी लिया खाना सनेहवा हां का सनेहवा सुने जिगवा का सनेहवा कहत रहल हिया हैं तोरे से का कहत रहले ई कहत रही कि झाड़ू लगाओ तो ससुरा बजे तो के करे जाई काहे खाती तहार बेटियो ना करी का बिटियावा काहे करी तहार बेटी सियान हो गई बोरा ठतिया हाथ है ये खातिया है ये का करे जाई सुन पहले का खतिया तोहार बेटीवा दिन भर 4 हाली खाती रे तो हमर बेटिया एक हाली खातिया हां तानी तोहार बेटीवा ना पीछा चलतिया तोरिए मोगी होड़ या सो टोला में पीछा चलतिया हो अच्छा तहार नहीं तहार टिटफोरी ना करेले हमर बेटी करेले हमर बेटी हां ना चुप चाप रह ठीक नु करे हां दूध हवा खाती लोटा ले ना देबो अच्छा आदमी भीतर दूध मंगा के खियावत ना पियावत ना ना त हम मम्मी हम झोरो खा ले अरे बाप रे बाप छोड़ दे का तारा दोनों जब माई बेटी के घर गया बेटी तेरी हाउ जाना बड़ी छोटे बाबू ऐसे डाल लड़ाला अच्छा सुनी रवि बताई टीट भाके लाई की अच्छा, ई बताओ। झोटा कबार ली अच्छा हमार ये बतावा सुन हई जवान बेटी अब बच्चा के साथ है तो लोग तो लड़ तो जल्दी के लागत गांव घर का कही काहे रवा ओकरा समझाई जा तू बोल दे तू चुप रह जा होरे जाता त काहे ए दीदी दीदी बोले ना जा, तो चुप झगड़ा रह का कइल बा कहानी कि सियान बेटी हो गई बची अरे लेवन तो तोरा मार के कपार फाड़ दे झगड़ा करता हूं झगड़ा करता हूं ई बता दे अब बतावा आज से एकर मुंह खोलवाई बु काल देखी चाहत ऐसान माई बेटी हम कहनिया कि सियान सरफ लड़की बिया झाड़ू लगावल सिखाई ना, ई जरूरी बा, जरूरी काल बा। दूसरा घरे जाई ओही पर
कते दुगो अंडा ले ली पापड़ा बना के त एगो एक के ना दो हमरा लेके के हाथ नहीं दे दे तू। हां ना ना जरूरी है, अच्छा भी है ना, एकर दुख लागी ना ना स्वयं खाई लइका फइका ना खाई। ऐसे ना करे के चाहिए, उनहु के ना करे के चाहिए कने। अब तोहरो ई ना करे के चाहिए, होती गो लड़की के तू लड़े सिखावत तलू, काल दिन उ चलत आदमी के न सीटा चला के भागी तार लड़की ना चाही ना कि बोलो, लेकिन कनिए के देखा बोले पढ़े लिखे सिखावे जे झगड़ा लड़ाई तो हल्लो करबू, तो हल्लो करबू जाते हनियो के लड़ी हसन। अब बताओ उनहु के बुझात नहीं के सियार समत लड़की लेके लड़तली, आज दिन घरे बिया लड़की, काल दिन दूसरा घर जाई सही ना लड़ी हो। चल हमरा के लोटा दा, हमरा उतना पंचायती देखे करे के बोल, लेकिन नी के देखे लागत लड़त हो जाता। अरे दीदी जी एकदम नाकी के ऊपर ले पानी जाना तो पटीदार पकड़ा की बड़ी बिगाड़ा हो जानी सा तहार लड़की ओखा चाहिए। अरे हमने औरा भेजा में करा के हम रहे ना देबे जुगा। हां ए जुगा ना रहे दे जाना तो पटीदारे पकड़ाई रही उनका घरे, ए बकाटे वो दीदी घरे दुए दिन में अलगा हो गई थी। अरे ते कुछ चाहत ऐसा कि हमर लड़की हो जाए झगड़ा ना मत सिखावा। रुपया भइल जीरा और दूधवा के 380 रुपया। हां चल गुलू सर घर में तो के तो पते नहीं के लागत। लीजी ली चाय पी। बैठा देलू जे दुआरी पर घर में लगा देलू जा। चाय तो बनावत रही, पी चाहवा कहां गेलिए भाभी? ठंडा जाई अल बड़ी दूध के पैसा लेवे। दूध के पैसा लेबे गेल बली? अरे काम रहे उनको के खोजत रहे हो, फोन आई रहे कोई गो काम बाटे, बिना उनकरा होला ना जानते वालू घर में बाली तो अब उहे आयन तुम करे से कहो पी चाहवा ठंडा हो जाई। का चाय तू पिया होतन इससे रात गोइल बटे छौ कितना मन से बनैले बानी, पी जाई ओई तरह ठंडे पी जाई। राय द मन नहीं करत हटावा आ कने कि उ पैसा तोरा के देले रहे ओ दिन कहां रखले बनी? अलमारी में रख ले बानी। तो दो न लिया काम बाटे ए कन्या पी ली चाहवा। भाभी आ गई। हां आई ए बाबूजी हां भाभी तनी जाई तो खसी के करे जी आ डलवा ले ही बा आ तनी मुर्गा ना जी खसी के मीट ले ले राउर भैया फोन करके कहले हम तनी कमजोरी हो गई भाभी भात रोवे के त खोजत रही पैसा कौड़ी मान नहीं कि हमरा भीड़ नहीं के वो फोन करतलसन हो ओकर बकाया रह गेल बा पैसा। अच्छा जाई दी तो जाई कोठिला पर रखनी अबे दूधवा के 380 रुपए लेके नहीं मिल जी ना, ढेर मत लिया 3 दिन ना बन जा एगो पूरा ऊपर आधा किलो में हो जी ना खसी। आधा किलो में का होई 1 किलो ले लेला। अरे बाप रे बाप खसी के खाई जी हती हती पीसा हाथा फूल के हो जाला तो जा तब आधा किलो ले ले। हां आधा किलो ले ले और कुछ नहीं के ना लेबे के गरम मसाला नई चीज बा घरे कोनो चीज नहीं 380 रुपया रखले बानी जाई जनो घटी बड़ी तो देख ले। हां तो ठीक बा घटी तो फोन करिए रे तू। ठीक बा चाहो ना पी लो हमार बिटिया का गेले जी ना ना हमरा चाय ना पियो अबे आवत नहीं दादा का तरह झगड़ा लड़ाई उनका घरे होता करा घरे घर और जब दूधवा ना ले जाले हो आवेले बिलरिए नहीं हन। हां मार दुनु गोतनी ही लड़ाई कोई लड़ ली ई लड़ाई कोई लड़ ली जब हमरो डराए लगनी कि हमरो गोतनी मत लड़ो काहे का लड़की खाती। हां हां हमार बेटी ना करी तो हमार बेटी ना करी पटीदान में से सिखावे के चाहिए। हां उनकर लड़की तो सयाने होल बड़ी बड़ा की के लड़की सियार भइल बे छोटकी के त बिलार भर के छुट्टी गो बिया लेकिन बड़ी बोले ले। हां हमर सामने कहत एक धोले तार झोटा हो बड़की के बताओ हमनी के हाथ ना चली थोड़ी जाई दी हमनी से का मतलब बाटे। हमर कहे के मतलब ल कने देखो हमरो लड़की अब बड़ होती है अब तोहरो कुछ दिन में भगवान बोझबे करी हन ठीक नु हमनी के लड़ाई झगड़ा ना करे के हमनी के मिल मिलाप क के रहे के का हमनी के दुनु गति नहीं करे के बेटी होए से त बेटी होई तरह करता हम अपन बेटी के कहता नहीं अबे ले कि चाची के संगे लाग भीड़ के करवा वैसे भी हमर लड़की के प्राण तोहरे में बसेला तारा त पता बड़ रही बा बेटी हमरे बेटी ना कहई। हां एक ने इहे ना रखे के चाहिए मन में इहे रखे के चाहिए ना बड़की सीधावा ही तन की मिला के चले वाली ही लेकिन छोटा की जरा करके उतरल ना तो औने घरी से लागेले कि ओकर मतलब अथु में एक में रहे के बड़ विचार ना है लेकिन मर्दा निक होवसन ऐसे अलगा ना होके ना सर। ठीक बाटे दीदी सुनो ना तनी कनी जा मसाला पीस दता जब बिहार बाटे तनी पीस दता। ठीक बाटे जा चाय ना पियब हम। ठीक बा तू दिन भर में बड़ा 3 बार चाय बनावत और ई सब बंद कर रोग होता। ठीक बाटे ठीक बा अच्छा ए जवानी हो अब आहा बैठल बनी झगड़ा पटा गई। हां हां पटा गई दादा बड़ी तारा घरे माथे गिरौल हो खाता हो अभी कहां हम तो लाश गिरवल चाहतानी आहे कने समझ जाई कुल का कहतलु सांझ के बेरा होई सब ना कहल जाला मर्द मानुस बाहर का माता ना सब मेहरारू घर में कूटा ना कूटा तड़ी जा। अरे नहीं कहा तरी ना कि हमर गोतिनिया केतना दूध लीटर लेके जाले आधा लीटर सुबह हवा आधा लीटर संझी है। हां त हमर देखी हमर अब डायरी पर चढ़ा दी फलाना बो सुबेरे 1 लीटर और फिर सांझो के 1 लीटर
हाँ 2 लीटर हमरा रोज जीना चाहिए दूध। हाँ हाँ धरी। अच्छा वो अपन लड़की के धरी। आधा लीटर पियाते तू 1 लीटर हाँ पिया काहे नहीं। अरे बाप रे बाप हम एक बिट्टा के बिटका ही आवत है झोटा कबारे हमार हैं जैसे ने पहलवान को के लड़वाईबू लड़वाई काहे नहीं। अरे देखी दीदी हम अकेले ही काफी बनी हम दोनों माई बेटी के धका कचट दम धके। हाँ मिस द मेरिया ई बात ये समझ जाए। देखा लड़किन के ना सिखावल जाला ई सब देखा तहार लड़की दूसरा घर के बासन हिया ओकर लड़की के तभी जाए में 15 साल टाइम बा लेकिन तहार लड़की 2 साल में दूसरा घर बियाह करके जाई देखी 12 में दीदी। पढ़ती है ना। हाँ। अब बताव कि ई त हमरा के डाह देले भाई सब माई चलो सब बाही तहनी के लड़की के सिखावई सब ना झगड़ा लड़ाई सिखावल जाला आ नहीं के बोलत अलगा हो जा होइम दीदी हबड़ाई मत एकदम जल्दी आए अलगा बिलगा होकम काहे ना होकम पहले बियाह अरे कला। बाप लड़की रे। के बियाह कला एकरा बाद अलगा हो जा काहे खातिर कहे खातिर अथी रही आ मान ली कि हमार तो भगवान ने एके गो नसीब में लिखले रहन बेटी के लिखले रहन ना। हाँ। आ मान ली कि अगर ओकर तो अभी होइबो करी है तो हम ही ना घाटा में जाइम जी अपन देखी घाटा नाफा देखिए कि हम सोच समझिए कि हम कदम धरी ना। चलो ठीक है समझ समझ तरह का पहुंचा दे ज्यादा जब नहीं मन बुझा ना नहीं लड़ाई होत तो होके दही बाप रे झोटा हमर कबारे आवतिया जी। अरे एक रहे बिटा के देखो लड़की, ई बात हमरो बेकार हैं? लगला ई बात हमरो बेकार दूध लगला पियावत या सड़ जैसा बनावत या तो यही चलते वैसे करत या थोड़ा जाए तो तारा के चला दूध हफ्ता के अभी दी ना पहुंचवा देम ठीक बटे। नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमनी के अपन टीम है हमनी के पारिवारिक वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जाइए सबके साथ विदाई अगले वीडियो में फिर मिलेंगे बाय बाय। जा तनी फोन करे हम फोन ना करे तू वो ना फोन करेलन हमरा के। हाँ हेलो हेलो का हाल बा? क्या हो सुना क्या हाल बा? ठीक नु बा ठीको बा बेकारो बा? आप बेकार करो। तू बतावा बियाह करबा कि ना हमरा से? अब देख तारे से तो जौन बात रहते उन हम कह देनी। ना तब तो पैसा दे मैं तू कुछ देम तब जाके तू बियाह करबा हमरा से। अच्छा ई बताओ कि कनियो जइबू हमनी के भागल जी कनियो तो ई बताओ कि ना रही हाथ पे तो कैसे कोनो काम होई? हाँ तो दोनों जना भाग के नु कहीं कमा लिहल जाई पैसा बिटोरे के फिर। पागल हो का हो? अच्छा ई बताओ हमारे से प्यार कर लो कि अपना माने घर के परिवार के लोग से? तहरा से प्यार तो कर हाँ प्यार में कुर्बानी करता है। पता बा तारा चक्कर में हम कहाँ के लुका लुका के बतिया तनी नु कुछ कहे के ना ठीक हम बा। तारे चलते का गति कइले बने तारा के हम फोन कर तनी भौजी आकर बड़ी। ए बिट्टू ये के रहल है जी कुछ ना भौजी हमर सहेली रहे सहेली ले बतियावत रहनी रोबा कहा आइला कि गोइठा लेके आई त या कहे जा पिछवाड़ी अथु करतनी हम घर में खोजतानी ए भौजी सुखायल ना रहे तनी मनी भीजल रहे तो जाके कहे के ना रहल घरौरिया में लेना लेके गई रहती मतलब खाना पीना ना बनी कनी जातानी के अथु में ठीक नु उनका लइके के फागु बुढ़ऊ के लइके के आइल बना सब छेका करे तो जातानी तनी 2-4 घंटा लेट होई ठीक नु। हां आराम से 5-6 घंटा में आइयो कोनो दिक्कत नहीं 2-4 घंटा लेट होई या नहीं कि भौजी घरे बाड़ी। अच्छा भौजी बाड़ी हाँ नहीं कि भौजी घरे बाड़ी जाके आ घरे रही फेरो जाए के नहीं ठीक नु हमरा के 2-4 घंटा त लेट होई ठीक तनी अपन घरवा खोल के जाइए मुंह में सूत जाए। त घरवा सुतल खुला ना रहले जी आए रउवा पर अथु बाटे ना हम सोचनी तू जा तरी 5-6 घंटा खातिर तक ताला मार के ना 5-6 घंटा लिख के नहीं की जा तू जा हम जाते तनी करवावे धरवावे के बाटे काम करे के बा। हाँ ठीक बा, करवा के आज करब तब ना और बियाह में काल दिन आदमियो करी हन आ हां माने तनी कि आज कइले धइले रहब तबे अथु करी हन। हाँ ठीक है जा तनी एगो मौका मिलल बाटे हमरा ओकरा साथे जाए के कुछ ना कुछ जुगाड़ बनावे कि न परी जा तनी। भौजी ए भौजी कहाँ बारू हो? हाँ है ना होता तनी का जी काहे दौड़ का होत खाना ना खा लेनी भौजी है कितना के बनल होई? खाना वाला खैनी कि ना पहले हम रुकी खा लेनी। ए भौजी तार हारवा कहाँ बटे जो इतना बड़का रहे? का करम तनी दाना फोटो खींचम तनी पहिन के। अच्छा फोटो खींच लेम हाँ ये दे देना दे दा हारवा रुको ना रुकी जी पहिन के हम तू ही खोल के ता हाय कर दे दा ओरे फोटो खींच के आ तारा के दे देम हम आ तारा सदिया पहले रहलू हारवा कहाँ बा? काहे इतना दाना हम ढूंढ लेतनी रुको ना हम ढूंढ लेतनी ई का करतन जी है पेटिया में बटे। हाँ अच्छा अब चल ओए देखो हम दीदियो जी के भूखी गहना अच्छा टेंशन मत लो दा आई हारवा खोल
खोला हरावा दीदी जी की नहीं खे ओमे से ना पहन के फोटो खिंचवा ले सोना के नु हई हां अच्छा लागता दाना तनी दाना कोली दाना जा तू सुत जा हमनु पहिन के फोटो तो खींच के आवता नी ठीक बा घर उर देखत रहो ठीक बा ना तो हमारे दीदी जी बोल लगम आ के हमारी जा दनी तू देखिए भाई एने ओने मत जाइम ठीक बा हां बस पहिन के पक्का आ जाइम हां किसे मिला है बेगो छोरो ए भौजी घरवा देखो तो रही हम आवता नहीं ठीक बा ठीक बा जल्दी आई क्या साला कहीं क्या प्लान फेल करी का हमार हाँ? ये तो भी है कैसे कैसे तो मानल भी है कहती है कि वैसे ना वैसे जल्दी लेके आई साला कही हमार टिकट बुए गाड़ी धरती निकल का पहले भी है नौ नहीं उठावत बाप रे बाप अरे हमार बड़ा दिक्कत नहीं पता भाई इतना देखत रहनी उन्हें तो लोग ना जाए होली में डालो चलो कहाँ चले के कहाँ से गाड़ी धोरे के पड़ी चले के गुजरात अच्छा तो गाड़ी धरे के न पड़ी ट्रेन ट्रेन ना धरे के का करे चलो चलो ना तो भौजी देखनी तो खूब हमरा के मारे लगी अरे पहले बतिया हम तनी गांव छोड़े से पहले 2-3 अक्षर बतिया लिहल जाओ ए तो जिंदगी भर तोरे साथ नु रहे के अरे वो तो अलग बात में होई ऐसन जगह पे बतिया ले जान तरू हमारा तो विश्वास ना रहे तू ऐसन काम करब ई विश्वास के चक्कर में पड़बन तभी हम फंस जाब ठीक बा अरे कोई ना फंसी अब सुना अब तो केहू ना रोक सकेला बात बुझाता नु अब तो तारे काम परियारियो हाथ धक लिया के चलो चलो अब हाथ धर चलो काम कर हां बैठाई जो ई काहे हम बताओ तनी टेम्पू रिजर्व कइले बानी अच्छा टेम्पू लिया के जुगिया तनी धीरे से बैठ के ना हमारे तो हम चलो तनी साथ में अरे हवा बंद कर लो तले मुंह बांध ठीक आइबा नु हवा बांध पकड़ ठीक तू हमरा विश्वास ना हो तो बैठी तो ना जा टेम्पू का ना रो ना टेम्पू रिजर्व को देले बानी ठीक मतलब यहीं तक लेके अरे मुंह हवा बांध पहले ठेर सोच जन हम आवसन दूं भगिए जन कनियो ना धोखा ना देबे ना बहुत प्यार करे क्रिया को हमर धोखा ना तार क्रिया जाई नहीं लेकिन आई है ना जाई ना जा बाप रे बाप असल रहे कतना पेरावासल बिया पेरावासल बिया प्यारासल नहीं के पेरासल बिया बाप हो बाप ई सब कुंबेर के भंडारे का उठा के ला दिया आवत नहीं टेम्पू लेके तारा के बैठा रह तो इनके भूत उतरी नु तब पता चली नु कि प्यार का कहला अरे देखो ही कहते एकदम साफ बुझाता कि बाइसे करेक्ट के लेके भागल भी है ह्यू में कुछ रखल भी है चलो तब ही में 2-2.5 लाख के बउए तो 50,000 को तक काम एकर बियाह हो जी तब हम आई नहीं लगले बियाह कर दिया सब हम जाना करी बाप रे बाप अभी तक वो आए ना हमारा के लागत डरो लागत अभी घरे जाए तो हम पिटान जाए भौजी जनियन तो मायरे नदिया में के छोड़ के भाग गल मैं सामान हमार लेके चल गई अब हम का करी ना मैंने के बहनी ना उन्हें के बहनी लगा कि तू ही बैठा मुंह बांध के हम आवत नहीं हमर भाई का सामान गहना गुड़िया लेके चल गए हम कौन मुंह भर जाए बाहर के हो आ काहे हो लइकी ए जिगवा काहे रोवत हो हैं का कहे का भइले बैठ के जी पता बना हम घर के बहनी ना घाट के बहनी एगो लड़का से प्यार करत रहनी अपना भाभी के मैं गहना गुड़ी हम लेके आ गईनी और उन्नतिया कहल कि तो इहे बैठ मुंह बांध के हम कबे से 4 घंटा से बैठल बने अभी तक नहीं के ये दादा तो ऐसा नहीं कि सथे ऐसा नहीं होखे के चाहिए जो ना माई बाप भाई भौजा के दूसरा का हो जाई अपना भाई भौजाई के बताओ भौजाई के अपना मोय गहना खोल के ऐलान के दे देला गलती न हो गए रे लइका हमरा के पता को नतिया दोगला हमरा साथे वैसे करी चुप रह या चल कितना टीवी पर मोबाइल पर लौकत है ना जी आजकल का युग जमाना कितना खराब
बटुए आजकल तो एथिए नहीं खे छोड़ चल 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 छोड़ ले चली ना बरा के अपना घर हां ले चली ना घरे का ना जी अपन तरौरा ना ले चली ना कमाल ना आजकल के देखत ना कि नीचोट डाका डाले वाली कौन कोनी के गैंग में की हो ना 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 गलती एक के बार भइल बाप दोबारा गलती ना कर आजकल के गोबर बासम कपड़ा लता खाना सब बना के देन तनी ना ये दादा हमार लड़की तरह सुगर बाइस दूगो ले बाइस चला ना हमरा ना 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 ले चला ना तार का करो फिचता लुगा के ना ना छोड़ ना ये दादा धान डाली कइले बारू जा धान डाली चली जी अरे अब का करी देखा तनी कहीं पता चले भेटा जाए तो देखो तनी जाके होने मोबाइल घरवा सुन परवा लागत हमरा घर में कोई नहीं कनेवा ए छटकी हां दीदी जी आ पहले कहां बड़ी चले आबुची काहे लाई जावर होता हमार गई रही वहां के फोटो खिंचाए जी फोटो खिंचाए कहां गहना ले रोले कहें कि दो ना भौजी हम देखो तो निकाना में का कुल हारवा निकाल आई हो फोटो रामा खिंचाए के बा कहो तार बुद्धि नहीं खे काहे खातिर तार के घर देखा के गए नहीं ना आ तो हम जानी कि बाहर ही ना फोटो खींचत रही को घंटा भई हो गइल 3-4 घंटा अभी तक ले आइली ना हम सुत तनी आंख लग गइल लटे सुत गई रही तो कहीं तू घर बिलवा देबू कहां मिले दादा बेटुइया ओनिए गइल बानी अरे पैसा से ना दले हो पैसा आज के उसे जमाना बना में फोटो खिंचाता टे कहां मिली स्टूडियो फोटो खिंचावे ना कहते कि बाहर ये खेतवा में जाता नहीं थोड़ा फोटो वो खींचे बिटुइया भागल ना न हो आए दिन रात बतियावत रहलिया रुकी घरा में देखो तनी पैसा उसा मैं बक्सा उसा ढूंढत रहनी हुआ के तो तहरा अपने मैंने बुद्धि ना रहला तार पीछे जी दीदी जी पैसा उसा कुछ नहीं खे जी राउर गहनो नहीं खे घरा में बताओ तीन तारे के आवत नहीं तो बताओ ते रुक जाए आय दीदी जी हमारा के काम मालूम रहा कि हईसन सब कुछ करी हन बताई हम तो अपने आप हतरम नमस्कार प्रणाम मम्मा निकिता सिंह हमने अपन टीम भाई हमने को परिवार के वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जाइए सबके साथ देख ले वीडियो फिर से मिलिए बाय बाय तना हमर कामयाब हो जाइए महादेव जी तारा के त्रिशूल चढ़ाई बुची जी आइए पाहुन जी प्रणाम अरे खुश रही अरे बात महाराज बना। सराज जी आ गई नहीं रहो ना होए पाहुन जी को आ गइल बनी खूब अब चुस्ता मुर्गा दम दबा के ए खाई पाहुन जी राउर ऐसा सराज है नु कि एगो आदमी छोड़ा के आ मोर चीज हम खा जाई ये महाराज रहो तो ऐसा नहीं कि आई ना तो सबकर मन में मोह ले ना और सब ठीक बानी ना अरे महाराज तरवा हंस के हमारा केजे भरमा दे ए पाहुन जी हमरा के तरह वाला जवा देता नी ना ना कहां बुची जी बानी भाई जा घर हवे सब अच्छा का मोबाइल में देखता नी अरे कुछ ना तनी टाइम देखत रही कितना हो हम तो कहीं मुर्गा बनावे के अनुष्का देखता नी अरे महाराज रे तो पुराना आदत है चली ठीक बा घरे रहुआ अच्छा हाई पाहुन जी मिठाई लेके आइल बनी तन अच्छा, खा अच्छा, के मुंह अच्छा। मीठा कर लेम एकदम अइबे करबाओ तनी थोड़ा काम बाटे ना ठीक आ बाटे, चली ठीक घरे रहुआ चलब तो सब बट नहीं बा ए पाहुन जी बोली बाजारे जाते में तो दूगो रसगुल्ला ले ले आइब ए महाराज कहीं का ई रसगुल्ला के का बात कर देनी अरे वो बताई खसी खाई के मुर्गा पाहुन जी हमरा खातिर चूसते ले लेम ना ओ हम जानत रहे राउर आ चूसा कहां दम बानी बुची प्रसिद्ध जी बुची जी के हो अब भौजी गोड़ लागतन भौजी खुश रही बुची जी ली बैठो अहो अब फोन उन ना कइलू ह अब अचानक चलेलू ह रुका पानी ले बुची जी सपना देखनी ह कि राउर बुखार लागल बटुए सचुए के जी बुखार लागल बा अरे बाप रे बाप प्रणाम हो जाए प्रणाम कन्या हां दीदी अरे भौजी आइल बड़ी हो हां जाना तनी हां ए छटको त चाय बनावता ना एक उनके जरूरते नहीं खे नहीं धोनी भागे लगन आदमी आवे ना ली कले तनी अपना से नहीं गोड़ा अरे ना दुआरे पे अरे ना रहे धोवाली हो जाए जी चाय बनाओ हो कन्या पहले ऐसे नहीं खी धो आवत जल्दी दिन भुला गई पहला कन्या पानी ले वाला सुन ना पानी छोड़ा ठंडा वाला से चखा हां ई बात ठीक कनी धोवाल हो जाए गोड़ के घरे आदमी के भाग लगल नहीं तो
बाप रे नहीं बुझी जी धोवाली ये भौजी तू हूँ एकदम ऐसन करे ली तनी मोल के धो दिया कहाँ ले पैदल आवतल हो जाई बाप रे बाप आवा तनी अथिया पले मठिया पले पैदल हाँ रौरा सबे के ता घर में देख के आता ना हमार दिल गदगद हो जाला नु कि हम का बता ऑटो ना मिलल ह अरे नतिया ना मिलल ह तुए जी ना मिलल ह तबे नु आवा तनी आ जान जाई आवा तनी पैदल आ पाहुन जी फेटा गनी म थकाने दूर हो गइल हमार हां का कर देला हवन हो भौजी कहाँ देवर जी बेटा गई ले जू घरवे में अच्छा हां अभी खा के निकल दी गलिया में आहो भौजी आ का दवाई दे देला हवन के तरफ कहनी एकदम मीट गइल हाटे देखी लागुए हारा तनी हंसी मजाक आदमी कर कन्या अहिले जा छोरा उरा सब ले जा आ तू कर ए बुची जी एमे देखी चाउर रियल बनी हाताना आटा बटुए 4 गो आलू बा हातनी रहर के दाल बाटे आ रिफाइन तेल बाटे बेटी घरे जाइल जाला त ना जाइल जाला वही तरे यही से ले ए भौजी तू अपन खाए खोराकी ले लू का बोल ना बेटी घर के ना खाए के चाहिए अरे बाप देखी हो त देखी, माई के नहीं मुर्गा बटे मीट मांस में नहीं खे दोष लेकिन अनाज पानी में दोष बटुए हे दादा हम यही से। पहिला पर सूरत आली अगर हो हम जाए। जानती कि मुर्गो मीट में दोष बा त हम मुर्गो मीट लेके आईती मुर्गा मीट में नहीं खे दोष एक कन्या ले चलो एक कन्या ले जा इहो एकदम बाई न माई जैसा बाई को यही तरह रउआ बड़ा सब सा, बड़ा नीमन बानी जा हमरा बुची जी के कता ना खुश रख ए कन्या देखो हमनी के तीनों गोतिनी बड़ी मिलजुल के रहिए छोटो कियो बिया ना इतना बढ़िया घर ले आइल बिया देव जी को इतना बढ़िया घर ले आइल बिया एकदम करेजा जुड़ाई रहेला हां आ मझली त हमरा के एगो फरल फूल ला छुए देबेले त आगा वाले करिए त हम पीछे वाले करे के फर्ज मलिका के बनता चलावे लाज ले हमरा हमारे अच्छा रउरे घर में हाँ, बा। ताला लगा रहेला ना आही दादा ना ये दादा कुल गोतिनी के हमर ओतना के हक बाटे हां पूछला हाँ, एक तब बार चाहिए। हम ताला मार के रखले रही ना हो अन्ना जी दीदी कौची के हमरे कमी कौनो बाटे चीज के हमनी के घर में अथु नहीं खे जान त भौजी अगर कुछ कह एमे अदर देख एक ला का ता नगर पैसा नहीं रहे ना बौसीर के बीमारी हो गई बाटे आई दादा ई कहिया से हो भौजी पियम बौसीर हो बीमारी हां अदरक डॉक्टर मार कहले रहा तू हम जड़ी कबर के दे देती बहान देती इलायची डाल के तनी चाय बना दा उ पियबू ना हां जल्दी जल्दी आ गरम पानी तनी ले ले डॉक्टर बतैले बाटे कि दूध में एको ठोप पानी ना इलायची डाल के ओमे मल गरम मसाला डाल के आमे तन चीनी तन टाठे हां अच्छा ठीक है रुको हम आने करे त देखी हमरा के डॉक्टर कहले बाटे कि खाली कच मच खाए के बाले के हितई में देनी हम मन ना लागे यही से हां हम एजू ना खाइम हां कौन से मतलब उहे के मीट खा खसी के गोड़ी खा खसी के चुस्ता खा खसी के करेजी पथरी खाए के बाटे ताकत वाला है देखी कैसन झुरा गइल बानी देखी ए अब कने देख में तनी हमरो पेट लागत लायक हो हो जाई गइल बा। सुखंडी उखंडी नहीं थे ना मरले सुखंडी नहीं खे मरले कैसे बिया हवा में देखावे आई रो कने हवा के न त टाठ रहू हां हां हो जाई उहे त आदमी कह ना बहुत बीमारी हो गइल बाटे हमारा जन्नी अच्छा हां लइका पे को ठीक बना जाना सब ठीक बाटे सब चला ठीक चला बाटे। तनी कर ए कन्यावा अरे मैं हदी लागल बा का हो अरे हम ना पकौड़ी खाइए गोड़े हाथ गिरा हो आवा हो आई हो मैया आ रहे दी लजाती चलो हो जाई पकौड़ी ना खाई ना मत बनवाई अरे बनी ना ना खाई अब हमरा घरे आइल बलू ना बनी खेलवाड़िया कि सारा देता नहीं तो खोते ना बनी खाए के तक उपाय लगाइए ले बानी अब चलो तनी देखो तनी बड़की गोतिनिया घर में केने ताला मार बा केने हमर हो जाई आइल पड़ी ओकरा के सेवा पानी तनी अच्छा से कर दे इके दूधवा हो गइल बा दूधवा हो गइल बाटे जा पर डाल देबे डाल के बैठा दे बढ़िया से का होता हो भौजाई छोटकी भौजाई का कर गोड़ लागत नहीं भाभी खुशी रहो हमार बाबू खुशी रहो आओते रहनी अभी बेसन है पकौड़ी घोरे छान जाता रू हाँ पकौड़ी छानतनी गरम गरम खा ले की होता टुए ना हाँ। कने कने तन जल्दी छान के दो तनी टटगरा है खाली तब न जाम छत पे टरम तब न मीठ खाइम लिया उते ही रहनी तो ले आ गई आप हां त अबेर होता जल्दी करो बनाओ तनी कहता ना तू लोग मिलजुल के काम कर दे देख के तो मन मिजाज गदगद हो जा अब का जान जा कनिया ऐसा दीदी जी हमनी के रखले बड़ी ना एकदम मिलजुल के ए कनिया देखो मिलिए बहोर के कोनो काम करे के चाहिए पैसा कौड़ी रखले बाड़ू भौजी भौजी। पकौड़ी से का चलो पलंग पे चलो बैठो हम आउतनी लेके पकौड़ी है
हाँ जा बैठ। हाँ जाई बैठी। कोने तनी जल्दी से खा लेती नु त तनी रतिया में अरे खा हाँ हो चिंता मत करा हो गल त बखनिया ना खा हाँ, होता। पाइम न त ना खा पाइम आय तनी खा लेम सकेरा है तब टन टहरा तो तनी अथी हो जाई पच जाई अच्छा पच जाई हो ना पची तो हजमोला खिया देम चाहे पाचा खिया देम चलो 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 हमरा के वहां के पलंगा पे लिया चली ना कहना के बड़की दीदी जी आ तो जाई रोक टेक बाजी केने बा आ जा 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 हमरा कौन न देने बा आओ चल लो पता नहीं के अरे छोरा खा ले था अरे बैठो न बैठ बटे न पिया छोरा बा हो हमार ई छोरा बैठ गइल बाटे त फुले त कोई जाइए जाई ओरी खा ले बड़ी दांत कोई बा नानू बाप रे बाप मन में नहीं खेला काहे हो अरे उदास गइल बा का हाँ अब जाए के इच्छा चाहत ई ना कि आराम करेला त तू हूं अब बैठल बाड़ू ए बुची जी ननद के तो हटा है सब छोरा गोथी अरे भौजाई तू हूं एकदम पैसे बतियावे अरे बुची जी अरे रुकी रखा तनी आउ जाइल काहे बानी रोज रवा के करो अरे ये कुछ नहीं के नहीं फिर तनी नु हो भाई ना तो कबे से लेके आ झोरा बैठल बाड़ू अब हमारो विदाई उदाई करे अरे भैया ठीक बारे ना भौजी हां ठीक बानी हुआ के त कहत तनी कि आव खाए करे के दिक्कत होता टुए तब बुचियो यार लुबिया अभी कहत रहू लगले कि आइल बनी बुची जी आइल बाई लेकिन तब अलग के बात बटुए वहां के आइल बनी ससुर ससुर औरा खटत नहीं जो वो तो खटते बैठना ससुरवा कहत रही कि दीदिया ना आई भाभी तो कहने कि अब दीदिया के कैसे बताएं दीदिया आई हन बाद में अभी ना आई हन हां आइम लगले आइम आ का करबू देखता ही बाऊ कि सब कुछ देखे के देती करे के बाटे अब केतनो बाई त एथी हमनी के दीदी सास जैसा एकदम मानजान करेली अरे समझ पूछे के लगा बता तो ए लेके रखले रहे राव बड़ गोती नी जान जाइए एकदम सीता जी लेखा बाड़ी एकदम न बोले के न चाले के एकदम साफ दिल के हां तब का हमने अगर कुछ खाओ पिए के मन करेला ना एक बोली पे बेचारी ले चले आवेली हां इतना हमनी के ना एहसास होके कहली कि कहां बानी वहां के बोलाई हम जाए बोलाई अच्छा काहे जातल हो 2-3 दिन रह ना राव भैया के दिक्कत होटत हुए खेला बढ़िया मार खार चले जा कहां बानी चली भागी चोरी ले बानी देख ली कहूं तो फिर को पढ़ा ली बट कहीं कि ना कह देता नहीं काहे से कि वो ना एको बार कही के दीदी कहलू कि ना कहलू डरो लागता कि हित गन बाड़ी कहे में लाजो लागता लेकिन हमरा लागत उहे कहले ए कहले यार तनी सुना ना एगो बात कहे करल क्या कहू कहे में लाजो लागता हो कहला बिना रहियो नहीं खे जात अब जाना तड़ू ना कने हमरा के गलत मत समझी ह अब का जी दीदी देखो ना कालावा पे दूधा के पैसा देले रहली बा काटू दे दिया 500 रुपया 501 रुपया रहल हटे 500 रुपया रहल हटे आ 100 रुपया वो जिगे रहला 500 के नोटिया ये दादा सही रख के हाथ हवा धोवे लगनी वही घड़ी में गायब हो गेला आ कोई ना रहला हो कने आ छोटकी के आदमी में छरंग ना लगई हां तार भौजी रहली ही हम झूठ नहीं की बोलत कीड़िया खा के कहतन सांझे के पहर बाटे जय दीदी अब जोन भइल तो भइल फस के मत कही हम तारा से कह देनी हम तारा से कह देनी कने या कि जाना तड़ू हित गौन के बात बाटे हमहू कहत एकदम हमारा पर चढ़ बैठी हन तार भौजाई हमेशा ना कहनी सुनी हमरा पैसा दे दे हम ठीक नो लेकिन ई सब मत कही हम का करी हमर भौजाई आदत के लाचार हड़ी जाना तड़ू हम जाना तनी बात है हमारे पहले माई जिंदा रहे ना हाँ। तो वैसे ही पैसा माई चोरा लेते रही कुछ सामान उठा के अपना जाके बक्सा में रख लेवेली ये दादा मीठा मीठा बोला तड़ी या का करबू के हाली हम एथी कइले घर बानी हाथ में छुरी लेके घूमा ताड़ी हो उनका ऐसे करे के चाहे कामच के आदमी दुख तकलीफ देना ऐसे देखो तनी हम तनको पीछा छोड़ा तनी हम ई ना कहत रहनी बात की रवन सब को हम जाके देखा लेकर भौजी थी या चोटिन ही या लेकिन का करी आज हमरा कहीं के पड़ल हटे और पैसा भुलाइल तबे समझ जाई हे दादा चल जाए केकरा पर आदमी विश्वास क के रही जी उहे ना अब हम का कही हमरा भौजाई कनियो के ना
अब हमरा के विदाई कर ये दादा 5 बजता भौजाई कहाँ अभी जेबो? कहना हम चल जाई हम चल जाई कहाँ ना, बड़ी गाड़ी मिली हम सब बहुत गाड़ी बाइसन गामे के चल जाई टाइम हो हमरा के विदाई कभी टाइम कहाँ बाटे सरिया देलू ना सरिया देलू ना बाटे। हाँ देनी हम हां बा चल अभी कहे ला जातड़ू आ अभी कहे के जातड़ू तो कब जाई काहे का सुबेरे जाई हा खा पी के ना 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 हम जा चलो तनी हम अब ई कहा हो भौजी आय ई कहा कहाँ कहाँ हाँ ahoy कहा हो उ दिनाई के दवाई है हाटे दी हाउ आई हो दादा का हो भौजी मतलब हिया हमार ससुराल न ह आय तना के तरह शरम नहीं थे आय कौची चुप रह ई बड़की को तीन के ऐसे ही पैसा 500 रुपया चुरा लेलू ह हैं और ऊपर से हई मेकअप उकअप चुरा के लेके जाता डू का कहा हो ये देख धरा खट ले पा आई हो दादा हई बतावा त ई हारवा वाला डिबा ले ले बाड़ी मऊ ये राम जी कब आ गइल ह ई कब झोरा में धरा गइल हटे लो अपना मन ही धरा गइल हटे कब धरा गइल आय? हटे हमरा तो बुझा देखा भौजी तरा इहे सब अरे दीदी हम हई? तो खोजत रही तो हमार हो कैसे ले लेनी जी कहां से ले लेनी हमर रूमा में ले लेनी हां ना भौजी आय हमर रूमा में से लेनी ना अब कान तार बहिर हो गई ले तरा कुछ सुनाता नहीं खे अबे हैं तू बोला ना भैया मगर हमर मत केतना कहिया शौक आंसू से मत दिल चुआवा बा, ठीक बटे देखिए जा हमरा के रवा सब गलत समझता नहीं ऐसा कोनो बात ना हम अब डरे ना बतानी है हमरा हो गइल बटे एगो बीमारी हम नींद में कुछ कुछ कह दे तनी बुझाते नहीं खे चुप रहा महन सहकू हटे ठीक ना आय? तारा मत चुआवा हमरा भीरा ठीक ना अपने घरे से बाप रे बीमारी का हई फायदा उठा रहल बड़ी ढेर तुम तरह बीमारी भइल बटे कौन बीमारी भइल बटे हो चोरी के आगे धो दम बोलबू हमरा से बेसी त हां हमरा बीमारी भइल त हम का करी हो हम का करी कहो झपवा आज के बाद अपन सकल तक हमरा मत देखा जाइए से हमरा घर से अरे राखी बाने हां मांग फाड़ के भेजा मैं राखी बाने अच्छा तू ही अरे तू राखी काहे बाने। हमर भैया के छोड़ देम का हैं कहे ना तू हमर सामने मत ले जाके गला धक दबा दे हम हां यो समझ ली हो देखी और कुछ हटे हमें के हई हमर लिपस्टिक के लेके भागत रही जा तार ना मिली जा जा करे जा पे चढ़ जाए मैं भी है दे देता बोले वाले इस साल में कौन हड़ू हो तू अब ये झूठ बोले ना तो ना क्यों इज्जत बात हर बात झूठो छरंग लगा देम झूठो हां झूठो झूठो अच्छा लगा देबू कहन तनी तू ही अच्छा लगाए वाली बाड़ू इंगर बीमारी भइल बटे चोरी के बीमारी आई भइल हो बटे। दादा हई बतावा त लइको कच्चा सामान ले ले वाली मौगी देखा भौजी अगर तू प्यारो से मंगले रहतू ना तो तारा के हम दे दे हती ठीक बटे रुको अभी हम भैया भी फोन ना मांग फोरनी तारा के हाँ। ना टांगनी दे दे तू कह जा हमरा के अच्छा कह कह मार ठीक हो दे बुआ भी है ये कनिया सुना केहू भी कही हम ठीक बा घर के बात घरे में रखी ठीक ना ना कहो हम लेकिन इनका- मांगे के चाहिए ना घर में से चोरा ले बड़े इनका हमार बारे में हम भैया से तुरंत ही फोन करके कहत नहीं ठीक है कनिया कहत रही कि बीमारी भइल बा इनका चोरी के बीमारी धइले बटे एक्शन नमस्कार प्रणाम हम निकिरन सिंह हमनी का अपन टीम बटे हमनी के पारिवारिक वीडियो अच्छा लगता दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जाइए सबके साथ विदाई अगला वीडियो में फिर से मिलेगी बाय बाय।